अभी हमर साथ में हे हमर नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। संगवारी हो, आज आप मन बर फिर से मैं लेके आ गए हों रजुतिया रथ वाला ब्लॉग। तो आज हम मन आए हन कटौद, जो कि रायगढ़ जिला के अंतर्गत पड़थे। अउ अभी समथिंग समथिंग 7 बजने ही वाला हे। तो आज आप मन ला माहौल देखाहूँ अउ सबसे लास्ट रहते आप मन देखो अउ अच्छा लगे तो please like, share, comment, subscribe करो। चलो बने रहो। मेला जाने वाला मन के भीड़ एकत ले आत हे अउ जात हे सब। तो चलो आप मन बने रहो, देखत रहो। एकती हे गांव, पूरा चारों पहाड़ से घिरा हुआ, देख सकत हो। पूरा भीड़ लगे हे रोड में और पहुंचने ही वाला है हम मन, देख सकत हो। पीछे आप मन अभी देख सकत हो कि हम मन पहुंच चुके हैं कटौद के मेला रथ वाला। तो चलो आप मन बने रहो, आप मन ला माहौल देखाहूँ रात के अउ अभी के। चलो देखत रहो, चलो चलो चलो। यहाँ से स्टार्ट होथे, देख सकत हो संगवारी हो। साथ में हमर गोकुल राठिया जी, देख सकत हो, बहुत बड़े सिंगर, अउ ओकर दोस्त चमका नरेश राठिया, देख सकत हो। तो आज फुल एंजॉय करने वाला हन हम मन, आप मन जरूर बने रहो। और सबसे लास्ट रहते यहाँ के, आप मन देखे ले जरूर झन भुलाओ, पूरा देखो, स्किप ना करिहो। चलो बने रहो। और वीडियो को लाइक शेयर जरूर करना, ठीक? और बड़का घंटा ला जरूर दबाइयो। चलो चलो चलो। पूरा लगे हुए हे छप छप ले दुकान, देख सकत हो। अच्छा, देखो, बच्चा मन बर खिलौना मिलत हे। और यहाँ पे गाइस देखो, दीना, चावल पे नाम लिखा है। तो का नाम है, बैंक वाला, भिंडारा। चिन्ह डार यहाँ तो मन ना। चिन्ह डार। पर का ना, एला चिन्ह का मैं। बनाथे तेला आप मन। नाम लिखने वाला। चावल पे नाम। कतना रुपया भैया के? सिंगल नाम 30, डबल नाम 40। कहाँ के हस, बता देते। बाराद्वार। बाराद्वार के भैया है। बहुत दूर से आए हैं। बहुत दूर से आए हैं। धागा कौन सा लगाना है? धागा कौन सा लगाना है, बताओ। तो संगवारी मन देख सकत हो, एक बहुत अच्छा अच्छा फूल मिलत हे, अउ एक कति हे बच्चा मन बर खिलौना, बहुत अच्छा। चला देखत रहा। पान बनवात हन, देख सकत हो। नहीं। पान खवा। मटेरियल डाला हे, देख सकत हो। मच्छी बाजार लगे। क्या डाला है अभी? धनिया। धनिया। हरदी मिर्चा डलात हे, देखो। समाप्त। समाप्त। समाप्त हो गया। कहाँ के आज जी? देवला। कहाँ के हो सर? हाँ? नवागढ़। सही। हाँ, तो धीरे ले हाथ जी, पान बेचे। चलो ठीक है। कहा चलत हे रिंग वाला गेम, देखो। बे, यंग, यंग, वीडियो मा देखो, 10 के कतना? 10 के 5। 10 के 5। देखा, 10 के 5, ठीक। गेम स्टार्ट हो, देखो। चल, चल, चल। मत चुरा, एक ये दे। हाँ? पता है? इसमें नहीं। इसमें क्या ना? छूना चाहिए। ए, चूड़ी बोल, बीन डाला। जबर लंबा है यार। फेंक देता। जबर लंबा तो फेंक। ए, चल। फेंक बे। ए, संगवारी हो, आप मन ला ब्लॉग कैसे लगिस, जरूर कमेंट बताओ। अउ ब्लॉग में कुछ कमी है, कुछ तो नहीं, बहुत सारा कमी है, ओला आप मन नीचे कमेंट में बता दो, ठीक ना। तो आज के ब्लॉग अतना ही रहिस हे, जैसे तैसे बनाए हों, काबर कि नाइट मा थोड़ा वीडियो शूट करना, ब्लॉग बनाना मुश्किल होथे, जो आप मन जानथो लाइट के कमी रहे तेकर चलते। तो ज़्यादा कुछ नहीं दिखा पाए, बस थोड़ा सा आप मन झलक देखो, काबर कि वहाँ के लास्ट रथ रहिस हे, तो मैं सोचे लास्ट रथ रहिस त एक ब्लॉग बना के आप मन ला दिखा दिया जाए। तो देखो आप मन कैसे लगिस ओला जानथो का करना है। और बस आज के लिए अतना ही। तो मिलथन कुछ अगले ब्लॉग में, तब तक बर जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़।